अस्सलाम वालेकुम नाज़रीन, माया सनागुल तां ॾिसी रहिया न्यू मैरान न्यूज़। रुकयूं था ख़बरनि ॾांहुं। ख़बर शामिल कई पिया टनो आदम रिपोर्ट मंठार अली चोलियानी जी। जीअं सिंध मुआज़ ज़िला सागर पारां टनो आदम जे बोड मुतासिरीन में राशन तक़सीम कयो वियो। टनो आदम वेझो मुतासिरीन ॻोठनि में अटो, घी, चांवर, बिस्किट ऐं खजूर ॾिना विया। बरसात मुतासिरीन लाइ इमदादी सामान जी विरासत छांव में विहारे थधे पाणी वग़ैरह जो बंदोबस्त कयो वियो। उन मौके ते जीअं सिंध मुआज़ ज़िला सागर जे सदर परवेज़ चांडियो, ज़िले सागर जे जनरल सेक्रेटरी डॉक्टर ज़ाहिद केरियो चयो त असां टनो आदम जे बोड मुतासिरीन खे राशन ॾेई रहिया आहियूं। ऐं चयो त असां मुतासिर ॻोठनि जे सर्वे करे उन बाद राशन ॾींदा आहियूं। ऐं चयो त जीअं सिंध मुआज़ हमेशह अवाम जी ख़िदमत कई आहे, हिन वक़्त बि असीं पंहिंजी अवाम सां गॾु आहियूं। उन मौके ते जीअं सिंध मुआज़ जे तालुका टनो आदम जे सदर सदाम ख़ासकरी ऐं उहिदेदारनि ॿियनि चयो त जीअं सिंध मुआज़ हर वक़्त पंहिंजी अवाम सां गॾु आहे। वधीक ख़बरूं ॾिसण लाइ ॾिसंदा रहियो न्यू मैरान न्यूज़।